संजना पांडे रा लोगिन के प्रणाम करतानी। हमार चैनल भोजपुरी लोकगीत संग्रह में रा लोगिन के स्वागत बा। हमार गीत अच्छा लगे तो हमार चैनल के रा लोगिन लाइक करी, सब्सक्राइब करी और अधिक से अधिक शेयर करी ताकि हम कोनो भी वीडियो डाली तो सबसे पहले नोटिफिकेशन रा लोगिन के मिले। अब रा लोगिन हमार गीत सुनी, कमेंट करके बताएं कि गीत कैसा लगे। श्री रामचंद्र चलनी अयोध्या की ओर, खत्म भइल वनवास, खत्म भइल वनवास। आजू के दिन भइल अवध में सोर, अवतारे अवध किशोर, अवतारे अवध किशोर। एतना वचन सुनी माता कौशल्या के नैन से ढरे लागल नीर, नैन से ढरे लागल नीर। बाजे लागल बजवार, झूमे लागल लोगावा, अवतारे अवध किशोर, अवतारे अवध किशोर। होखे लागल राम जी के आवे के तैयारी, सजे लागल घरवा दुआर, सजे लागल घरवा दुआर। बोले लागल वन में कोयल राम राम, नाचे लागल वनवा के मोर, नाचे लागल वनवा के मोर। जगमग चमके लागल अवध नगरिया, रहिया में लोगवा बिछावे लागल फूल, रहिया में लोगवा बिछावे लागल फूल। अयोध्या में होखे लागल राज अभिषेक के तैयारी, अवतारे अवध किशोर, अवतारे अवध किशोर। पढ़ते चरण राम जी के अयोध्या में, जग गइल अयोध्या के भाग, जग गइल अयोध्या के भाग। ऋषि मुनि गाए लगले राम जी के स्तुति, देवालोक से बरसे लागल फूल, देवालोक से बरसे लागल फूल। घर घर में दीपक
जले लागल होखे लागल राम जी के जयकार। होखे लागल राम जी के जयकार। राम जी के देखते माता कौशल्या के नैना से ढरे लागल नीर। नैना से ढरे लागल नीर। बनी गई राम जी अयोध्या के राजा। बज गईल अयोध्या में शंख। बज गईल अयोध्या में शंख। जौन दिन खातिर राजा दशरथ व्याकुल तवन सपना पूरा भइल आज।